एन चितरंजन उराँव इन्ना बसकी पद्दा गही कोहा सरना रई, आ सरना ती मंगू उराँवस इन्ना बिफे उल्ला एकले ही बरअर की ई सरना अड्डन देखभाल और देख रेख नना लक्करस। तो एन्ने लेखा नम्है समाज नू धर्म करम मना लक्की रई, से ले नम्है समाज ता आलर इन्ना बिल्कुल संगठित और बिल्कुल अच्छा से मान मना लक्कनर। तो एन चाहोन कि निंग्है इस्तिकले संदेश चिआ, निंग्है नामे तेंगर के। एंग्है नामे मंगू उराँव हिके, पद्दा बसकी। एन चाला नू अम्बा अम्बा बरनर आरिन हूँ किर्रा किर्रा बअदन पूजा पाठ नना और दव लेखा रआ सुख नू उज्जा। लेकिन मल बरनर एंगा हूँ दुख लग्गी काली, एन हूँ अम्बोन चिओन, लेकिन एंगन चाला आयो अम्बा मल चिई। आगे एन दूसरारिन बआ चाहोन कि कम से कम चाला जरूर बरआ और धर्मन अम्बा अम्बा। धर्म ननोर होले फल ख़क्खरओ, मला होले भटकनुम रई कालोर। इन्ना बिफे हिके और बिफे उल्ला नू खाली नीन एकले बरचका रअदय, तो एकासे नीन संदेश चिआ बेद्दय, एकासे लग्गी निंगा गे? एन एहम बआ चाहोन कि एंग्है भाई बहिनर मल बरनर, आर गे बरना चाही, बिफे उल्ला समय चिअना चाही, कम से कम 1 घंटा हूँ समय चिअना चाही। इन्ना गा मतलब मल बरनर आलर या बहुत आलर बहुत खुश मनोर कि मतलब सरना अड्डा नू मल काला लगनर ईर बअर की बहुत खुश होजार और जे सरनन विरोध नन्नर या सरना नू मल बरआ बेद्दनर आर गा बहुत खुशी लग्गो कि कुछ सरना अम्बरा लगी बअर की। हाँ, तो ई उर्मिन ती कोहा मल जुटरआ लगनर। इया नू धरम गही पता लग्गी कि धरम गे एवंदा ध्यान चिअनर। आगे होरमर ओन जुट मन्ना चाही, बरना चाही, जोंख़ एड़पा नू हूँ बरना चाही। और दवले दवले बातन उइयोर, ईर्षा गही बातन मल उइयोर, जिया नू, और प्रेम पूर्वक रअनर नेका होरमर। एकअम पद्दा गही बात हिकौ, एन एहम बओन कि पूजा पाठ नन्नर नेका और प्रेम भाव ती रअनर नेका। तो एकासे प्रेम भाव रओ, प्रेम गा मतलब धर्मेस गुसन बरचका की बाद नू मतलब प्रेम ख़क्खरी, महले प्रेम गा ख़क्खना मुश्किल रई। धर्मेस गुसन बरना हिकौ, ओक्कना चोअना गुसन ओक्का काना हिकौ। एकसन सभा मनी, एकसन मीटिंग मनी, असन असन काना चाही। तब अख़ोर समाज गही, समाज एन्दरा हिकौ, समाज गही विचारन अख़ोर और धर्मेस सुख चिओस, दव लेखा जिया नू शांति बरओ। और अक्कुन ई पद्दन ता आलारिन जो मुख मुख आलर रअनर, पहान गुट्ठी रअनर, आरिन एन्देर बआ चाहे, एन्देर तेंगा चाहे आरिन कि इन्ना काम काम बअनर, लेकिन काम गे बरकत गा थोड़ी ख़क्खरो, जा धर्मेस गही याद मल ननोर तो एकअम भी धन दौलत या एकअम भी खुर्जी बरओ अन्नु हूँ नाम अदिन सम्हड़ा पोल्लोत जब तक धर्मेस नीन ध्यान मल चिओ तब तक। एन हमेशा चाला तरा ध्यान चिआलदन। तीन ठो एंग्है नैगर रअनर, तीनों रिन एन बार बार बअदन, लेकिन हुलका तक मल बरनर। अक्कु आर तो इन्ना नम्है नैगर पनभरर महतो पुजारीर ईर खाली साल नू ओंघोन बरचकु नम्है समाज समटरो, मल समटरो? समटरो का? मल समटरो। तो इन्ना नीन ओन्टा एक सर्विस मैन हिकदय और एक सर्विस मैन मनते हुए नीन निंग्है गुसन एन्देर गही कमी मल्ला, अन्नु हूँ सरना नू बरआ लक्कर रअदय। तो एक सर्विस मैन इन्ना होरमा आलर सरना नू ध्यान चिआ और अपना धर्म करम बचबआ गे ध्यान चिआ होलेम आलर दव लेखा ननोर, महले जो खेती गृहस्थी नू बहुत ज्यादा फसरका रअनर आर हूँ अगर बओर की आर समाज सेवा ननोर तो आर एंगा गे मुश्किल लग्गा लगी। इन्ना नम्है एक सर्विस मैन गुट्ठी रअनर आरिम समाजन ठीक नना ओंगोर, एंगा अन्ने विश्वास लग्गे। तो निंग्है एकासे सोच रई? एंग्है सोच हूँ अन्नेम रई और हमेशा एन एहम बअदन कि आर गा ध्यान मल चिआ लगनर तो कम से कम नौकरी ननू आलर मुक्का मेतर आगे बरा और ईरिन डहरे तेंगा। हाँ, हाँ, हाँ। लेकिन जितना भी नौकरी अगर बरनर आरिन गा ईर बअनर की मतलब नीम एन्देर अख़ोर बअर की आरिन होपलेस नन्नर चिअनर। कमजोर नन्नर चिअनर और बअनर कि मतलब एम हुरमिन अख़दम, अख़दम तो इन्ना गुट्ठी कहाँ सम्हरा लगी नम्है समाज? नम्है कहाँ हिफाजत मना लगी रई, मना लगी रई का? मल मना लगी। नम्है समाज व्यवस्थित मल्ला, नम्है आलर ओन्टा ओन्टा आलर रअनर आर होरमर ने हूँ अपने आप नू सुरक्षित महसूस मल नना लगनर। है मला? तो नम्है पूरा सरना समाजन एन्देर संदेश चिआ बेद्दय, लास्ट नू तेंगा। एन एहम बआ चाहोन कि सरना मनुरिन दव लेखा चाला नू बरना नेका हफ्ता नू और जेतना भी रअनर नौकरी वाला आर हूँ साथ चिअनर नेका और बरनर नेका ताकि चाला गही, चाला आयो गही ओमा परदो और छोटे कोहा होरमर बरनर नेका एन एहम बआ चाहोन और इन्द्रिम किसिम गही बात रई तो अदिन मन नू मल उइयोर दव लेखा चाला गही नामे गने बरओर और चाला नू प्रेम तो होरमर मिलआ की बिनती प्रार्थना ननोर। अंत ले काम नू कर। दगे बहुत दव संदेश चिचके, एन्नेम होरमर गे मन्ना गही जरूरत रई और इन्ना सोचते रहचकन ती, विचार नन्ते रहचकन ती और काम मल नंजकन ती और पूजा पाठ मल नंजकन ती नम्है कुछ भी उपाय मल्ला, नाम परेशानी में रओत। तो दगे इवंदम कत्थन बअर की नाम ए संदेशन मुंजे लगदम। जय धर्मेस। जय धर्मेस।